जय जगन्नाथ स्वागत करुच्ची ट्रू एंड रियल यूट्यूब चैनल को जोठिकी आपण माने केवल सप्त आउ बड़ लेटेस्ट अपडेट पाई परिबे। आउ आजिर सबुठारु बड़ लेटेस्ट अपडेट है एबे जहाँ किसी लेटेस्ट अपडेट आसूची आम आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र भुवनेश्वर तरफर आउ आईएमडी तरफर आपण मैंने देखा पाउथे गतकाली राति पाखर आम ओडिशार मैक्सिमम जिला मानक सारा ओडिशा कहवाई गले भूल हेबो नाही। हल्का झिपिझिपि वर्षा होची किछि जिला मानक किछि जिला मानक वर्षार परिमाण लो टू मॉडरेट रेन बा स्वल्परू मध्यम धरणर अछि, किंतु आगकू आज संध्या पाखर नहीं कि आसंता काली सकाळ मध्यरे किछि जिला मानक हेवी टू वेरी हेवी रेनफॉल बा प्रबल अति प्रबल मात्रा वर्षा होबार संभावना अच्छी। अल्प किसी जिला मानक आउ किछि समय मध्य प्रबल वर्षा आरंभ होबार संभावना अच्छी, जो कि 14टी जिला मानक आज कड़ा सतर्क सूचना जारी करा जायछि। अगस्त 1 तारिख 2 तारिख पर्यंत आम ओडिशार मैक्सिमम जिला मानक एमती वर्षा जारी रहिबो, जोथि कि किछि जिला मानक वाटर लगिंग बा जलबंदी परिस्थिति मध्य सृष्टि हो पारे। तो को जिला मानक केते प्रबल वर्षा ढालिबो, को जिला मानक वर्षा पाई जलबंदी परिस्थिति मध्य सृष्टि होबार संभावना अछि। ए सब को जानिबा पई निश्चित भिडियोटी को शेष पर्यंत देखंतु। नुआ करी आज चैनल को आसीथिले चैनलटी को सब्सक्राइब करिकि पाखरे आसुतबा घंटी दबाइकि ऑल करि दियंतु। आपण मानक जिला मानक आपण मानक एरिया मानक लघुचाप वर्षा बन्या बात्यार सबुठार फास्ट आउ सठिक अपडेट आपण मानक पाखरे जाइकी पहुँची जीवो। सेमिति भल पाइबा जारी रखिबे। भिडियोटी को समस्ते गोटे गोटे लाइक देबा पई टिके खाली भूली जाउछंती, किंतु एबेठार भिडियोटी को समस्ते गोटे गोटे लाइक एबे ही करिदेबे। डेरी न करी आरंभ करिबा कोन एबे जहाँ किसी लेटेस्ट अपडेट आसूची आम इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट बा भारतीय पाणीपाग विज्ञान केन्द्र तरफर बंगोपसागर सृष्टि होइतिबा लघुचापटी अधिक घनीभूत होइकि गतकाली ठारू एक वेलमार्क लो प्रेशर बा एक स्पष्ट दृश्य लघुचाप परिणत हो सारी, जोथि कि गतकाली संध्या पाखर किछि जिला मानक वर्षा आरंभ होइछि। किछि जिला मानक गतकाली राति पाखर वर्षार परिमाण वृद्धि पाई। आज सकाळ पाखर नहीं कि वर्तमान पर्यंत वर्षा जारी रही। अधिकांश जिला मानक आगक वर्षार परिमाण आहुरी वृद्धि पाइब आसंता 2 दिन पर्यंत। वर्षा एमिति आसंता अगस्त 1 तारिख 2 तारिख पर्यंत जारी रहिबो, किंतु आज आउ आसंता काली स्पेशली आज माने वर्तमान पाखर नहीं कि आसंता काली सकाळ पर्यंत आम ओडिशा रे सबुठारु लघुचापर प्रभाव अधिक रहिबो, कारण ओडिशा कोस्टाल अतिक्रम करिबो। ए लघुचापटी झारखंड छत्तीसगढ़ देकी मध्य प्रदेश आडको गति करिबो, जोथि पई कि वर्तमान आम ओडिशा रे कंटिन्यूअसली वर्षा लागिक रहिछि। आपण देखिबा पाउतबे सबुठ बड़ कथा कि वर्षार परिमाण आगको आहुरी वृद्धि पाइब आसंता किछि समय मध्य। वेदर फोरकास्ट डिपार्टमेंट तरफर पाखापाखि 14 रु 15टी जिला मानकू आज कड़ा सतर्क सूचना जारी करा जायछि। येलो वार्निंग जारी करा जायछि। येलो वार्निंग माने हेवी रेनफॉल बा प्रबल वर्षा होबार संभावना अच्छी। से सब जिला गुड़िक रोते निहाती जाणिकी रखु। केवल आज नुहे ये जो जिला गुड़िक मु ना कहि ए जिला मानक 3 दिन पर्यंत कंटिन्यूअसली वर्षा लागिक रहिबो, जहाको दृष्टि रखी एसआरसी बा स्पेशल रिलीफ कमिशनर कार्यालय तरफर जनसाधारण मानक अलर्ट रहिबा पई कहा जायछि। स्पेशली तलिया अंचल रे जो माने रहुतबे सेमाननको टिके सतर्क सजग रहिबा पई कहा जायछि, कारण जलबंदी परिस्थिति सृष्टि हो पारे। कंटिन्यूअसली वर्षा जदि एमिति जारी रहिला ताहले जलबंदी परिस्थिति सृष्टि हो पारे। जिला प्रशासक माननको मध्य सजग रहिबा पई एसआरसी कार्यालय तरफर मध्य परामर्श दिया जायछि। सेमिति पहाड़िया अंचल रे भूस्खलन हेबार संभावना अधिक अछि। आपण माने निहाती सतर्क सजग रहिबे, कारण आपण माने देखिबा पई पाउतबे आम भारत वर्ष रे किछि राज्य मानकरे वर्तमान भूस्खलनर ट्रेंड चलीछि। माने उत्तराखंड हो कि हिमाचल प्रदेश हो कि महाराष्ट्र हो, ए सबु राज्य मानकरे बहु एरिया मानकरे वर्तमान भूस्खलन होछि, जोटी कि मूल्यवान जीवन हानि मध्य अधिक मात्रा रे होछि। आ गत वर्ष मध्य गजपति गंजाम रे भूस्खलन हेतिला, आपण माने जानिथिबे हठात बन्या आसितिला बा फ्लाश फ्लड आसितिला। सेमिति एथर मध्य जदि वर्षा कंटिन्यूअसली लागिक रहिला भूस्खलन हेबार मध्य संभावना अछि। सेतिपई पहाड़िया अंचल रे रहुतले निहाती सतर्क सजग रहिबे। तलिया अंचल रे रहुतले जलबंदी परिस्थिति सृष्टि हे पारे। एते मात्रा रे वर्षा हेबन कि बन्या परिस्थिति सृष्टि हो सेमिति जमारू, किंतु हल्का वाटर लगिंग हेबार संभावना अधिक अछि। जो जिला मानक वर्षार परिमाण सबुठारु अधिक रहिबो से सब जिला गुड़िक रहुतले जानिक रखु। से सब जिला गुड़िक है केन्दुझर, मयूरभंज, बालेश्वर, भद्रक, जाजपुर, केन्द्रापड़ा, अनुगुल, ढेंकानाल, सोनपुर, संबलपुर, देवगढ़, बौद्ध, नुआपड़ा, बलांगीर। ए सब जिला मानक हेवी टू वेरी हेवी रेनफॉल बा प्रबल अति प्रबल मात्रा वर्षा हेबो। आ एक्सट्रीमली हेवी रेनफॉल बा अत्यंत प्रबल वर्षा कौटी हेबो ना केन्दुझर, मयूरभंज, बालेश्वर ए सब जिला मानक अत्यंत प्रबल वर्षा हेबो। सेमिति भद्रक, जाजपुर, केन्द्रापड़ा, जगतसिंहपुर ए सब जिला मानक भल वर्षा रेकर्ड करा जाई पारे। ता सहित बलांगीर, नुआपड़ा, अनुगुल, ढेंकानाल ए सब जिला मानक वर्षार परिमाण अधिक रहिबो। कोरापुट, मालकानगिरी, रायगढ़, गजपति गंजाम जेते मात्रा कह जाउतला अधिक वर्षा रेकर्ड करा जाई पारे सेते मात्रा वर्षार संभावना नाही। से सब एरिया मानक वर्षार परिमाण हल्का टिके कम रहिबो, किंतु वर्षा हेबो अधिक मात्रा वर्षा हबो नाही। स्पेशली उत्तर उपकूल ओडिशा आभ्यंतरीण ओडिशार अधिकांश जिला मानक भल वर्षा हेबो। समुद्र उपकूलवर्ती जिला मानक
मानकरे वर्षा सहित पवन बेग अधिक रहिबो 45 रु 55 किलोमीटर पर्यंत पवन बेग रहिबो जोथिपाई कि समुद्र मध्यकू मत्स्यजीवी मानकू जीवाई बारण करा जायछि। आसंता 2 दिन पर्यंत मत्स्यजीवी माने समुद्र भितर को जमिति न जाती से कड़ा चेतावनी मध्य जारी करा जायछि। कारण गोटे लघुचाप जाइछि आ गोटे लघुचाप अधिक घनीभूत होउछि सेथिपाई समुद्र वर्तमान अशांत अछि। समुद्र उपकूलवर्ती जिला मानकरे पवन बेग वृद्धि पाइब वर्षार परिमाण मध्य वृद्धि पाइब। वर्तमान आपण मानक एरिया मानकरे केते वर्षा होउछि झिपिझिपि वर्षा होउछि कि प्रबल वर्षा होउछि जहाँ भी किछि होउछि निहाती गोटे कमेंट लिखंतु। भिडियोटी जेकोसी एरिया जो माने भी देखुथिबे समस्त जानि परिबे कि आम ओडिसा रे को जिला मानकरे को एरिया मानकरे वर्षार परिमाण वर्तमान केते मात्रा रे अछि। वीडियो भल लागितले समस्त पाखक शेयर करबा सहित वीडियोटी को छोटिया लाइक देबा पई भूलिबेनी। शेष जाय वीडियोटी को देखिया पई आपण समस्त को पुणी थरे बहुत बहुत धन्यवाद। जय जगन्नाथ, वंदे मातरम।